ई गाना में कोई कुछ ना करी, पैसा वजह कुछ ना दी, बस कहे तारा दिक्कत बका काम ना ना भैया देव सब है महाराज। रोजी रोटी खराब का करो महाराज। ए भाई जरे वाला आदमी मने अचार सही तो लगाते बगोलू का जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कहो। जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कहो। ई हम सह केहू हां हां ये तो नटवा नटवा ना देखी मतलब ना तो सच कहीं तो हम झूठ होए के कहत रही कि तू गाई। हम जानत रही कि जब हम गाई तो सबके निमन लगबे करी तो एगो एगो होइए जाई। हां भाई हां कुछ जौन दिल से कहलो कही। जब जमाना आएगा गोलू बाबू, जब आपका दौर आएगा तो एक शानदार लीडर नेता के छवि के तौर पे आप बिहार में राज करोगे छोटू बाबा। ये बात दिल से बोलिए। हाँ दिल से बोलिए। जब दौर आएगा द ग्रेट लीडर ऑफ गोलू, ओनली ऑन गोलू राजा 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 डीजे। अब पार्टी जाने ला कौन रही जान जा चली तब एगो भजन सुना दी। जानते बड़ा कौन पार्टी रही? साफ विजयी घोषित रहो एने ओने ना केहू ना कह सकी कि तनी मनी खाती चुप गइले साफ गोल मारो बाकी अभी ना कुछ कहत नहीं कर महादेव जी के ना हमारा मन से सुनी ना। हाँ अब जब कहले बनी तो हमारा मन से सुनी तो लय रही के कर बाबूजी वाला तोहरे तोर फुआ वाला लय रही ना। हां जेकर हम चेला मानत नहीं। हाँ जी गीत संगीत में हमारे केहू गुरु ना होत ना बाबूजी जी संग सिखौला तेगो रौरा सबके भजन में हम गम के गीत सुनावत नहीं। सही बात है। भजन में गम के गीत लइका लइकी के ऊपर गोलू राजा बहुत गौले बड़े कि होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटले पजाना। बेकार लगा बेकार होला। ई प्रेमी प्रेमिका खातिर बा। है गीत कोनो बाउर ना होला अभी गाई तो के नहीं खे सुन ले जकरे सलभ कइलू ओकरे से परेशानी बा ए सनमी करम तारे लागे खानदानी। देखा यहाँ लाभ पॉइंट आ गई। अब ये तो कमी बा रुका भाई दे लेबे तो खोली खोली सबे तो खोलिए के दे तारू रे बन को के दी सही बात। इहो खोलो जानते उड़ावला पर लूट ले ले सो अच्छा खुदरा 10 पैसे ना हो कि जाए तो कौन दिक्कत देखे। हमारे जान जानी पैसा उड़ावे के चीज ना काहे अंजनी चाचा ऋषिकेश भैया बड़ी कान में बत्ती आवेला। अरे आदरा ना कुछ और ही नहीं बोलो तक एक आदत पैसा उड़ावे के चीज काहे ना बताई। एगो तो लक्ष्मी हई गोड़ से धंगा जाई है दूसर का बा कि जौन गायक के संगे रहे ल सब लइका बा और मिली 4000 अब भोरे पूछबा तो कहे सके भैया 2500 रहे का करो और आपका ड्यूटी कर 10 20 रही है सना तो घाटा में पड़ी है गोलू राजन
ये लौड़ावे के नहीं के। हाँ हाँ अभी गीत खराब बा जानी चाचा तहार हमार ऊपर बा दिल जे बनावल उपगले नु होई प्यार जे बनावल उ होई कसाई ले ला है प्यार के कसाई हवे कि अब ही तनिक लागी बद में बुझाई घोटलो घोटाई ना रनिया मिठाई ये गाना पे जितना भाई पैसा लोग देते हैं सब लोग प्यार के विसुफल बल एकावना से हमारे अरुण सिंह जी बाकी माइनर है एगो गम के गीत भजन में हमारे से सुनी कि भजनों में गम के गीत हो सकता राधा कृष्ण के ऊपर बा छोटू भैया ई गाना में कोई कुछ ना करी पैसा वजह कुछ ना दी बस कहता है दिक्कत बका काम ना ना भैया देव सब है महाराज रोजी रोटी खराब क्या करो महाराज ए भाई जरे वाला आदमी मने अचार सहित उधो बाबा जाके पूछलन कि राधिका काहे मन मार के बैठल बाड़ी बोल तारा अगर दिल में दर्द होखे भैया हाला मत करी सर हमार तनी शांति से सुन तारा अगर दिल में दर्द होखे राधिका तैयारा जिला छोड़ दो बक्सर बलिया छपरा सिवान गोपालगंज बेतिया बनारस गोरखपुर कुशीनगर छान मार दे तारा अगर दिल के दर्द के दवाई कोनो मेडिकल पर मिल जाई कह 2 मिनट में ले आ देतनी राधिका जी होई जे जवाब देतरी कि ना उधो बाबा कैसे कहतरी कैसे कहतरी हो अरे बेदरदा अरे दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो खत्म हो गई बेदरदा बेदरदा दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दर्द दे ले बा उहे तू की दवाई हो दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दर्द दे ले बा उहे तू की दवाई हो तो सोया ये सवाल भूखला चढ़ल बा जवानी के दुआर तो सोया ये सवाल भूखला ए तवार भूखला हो ए तवार भूखला सवाल भूखला हो चढ़ल बा जवानी के दुआर तो सोया ये सवाल भूखला चढ़ल बा जवानी के दुआर तो सोया बेदरदा दर्द दे ले बा उहे की दवाई हो दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो ये हमारे परिवार के सदस्य हमार सोनू भैया हमार गीत के अगला कड़ी में पड़ल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा जब प्रेम में बाधा धोती से कहे राजा पड़ल जब प्रेम में बाधा उधो
बाधा उद्धव जी से कहे राधा। क्या कहे, क्या कहे रे, क्या कहे रे, कितन के अनुभव दुश्मन महुरवे बमलाई हो। कितन के अनुभव दुश्मन महुरवे बमलाई हो। जय बगा हो भुला, जय बगा हो पिया काहे बार तू भुलाई, हो पिया काहे बार तू उद्धव बाबा समझाओ करे कि राधिका एगो काम करो, आज के कलयुगी है बहुत छोटे बाबा। ये मोहरा फिल्म के शूटिंग में नहीं खजल लो। तो हरा फिल्म की शूटिंग आई। अरे हमारे भाई तू लोग तो एक ही चेहरा के बड़ा लोग तो हर नाम में भूले ले। तू कृष्णा हो कि बलराम हो? सही बात। हम तो मित्र को हो, बाकी नामवा जानो। एगो को हम भैया भैया, एक मिनट नंजनी भैया, गोलू भैया भाई, एगो कलाकार ना, एगो व्यवहार के बहुत नेक इंसान, और यारा के धरती पे भाई हमारा आइल बने, इनकर सम्मान में एगो ताली बाजे के चाहिए। वाह वाह। और एगो बहुत ही अच्छा बच्चा लिटिल स्टार, उसका कलाकारी आप देखिए, अंशु बाबू आप आइए और गाना गाई। अब भाई के कलाकारी के मौका भी दिया जाओ, थोड़ा भाई का एगो ताली बाजे के चाहिए, बहुत ही अच्छा कलाकार और गाई। अच्छा ये डांस करिए का? हाँ तू रोमांस कर रही, डांस करे हैं। कलाकारी तो सुंदर होला, लेकिन इनका बाबूजी से भी आग्रह करो कि गीत संगीत नाचे से ज्यादा गावे में भी ध्यान देवे के बाद वो हमें भविष्य उज्जवल होला। बाकी हाँ देखो तनी सोचत तनी आए हाय उद्धव बाबा समझौला तनी लइका के तनी प्रमोट कर देव सब है बबुआ बड़ा तो खिसिया के थकबो हंस के उद्धव बाबा समझाओ तरे का ये रधिका। अच्छा इनके करा देंगे बारे कि तू अब दोसर दुआर देखो कन्हैया आई है ना ना बाकी समझावत है का जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कहो। जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कहो। ई हो हम सह केहू हां इता नटवार कंपनी जोगिनिया हम बन जाई एही में भला जोगिनिया हम बन जाई एही में भलाई जोगिनिया हम बन जाई एही में बहुत सुंदर जोगिनिया हम बन जाई एही में भलाई। एगो छोटू भैया अपना मन से अंजनी चाचा तहार फैन हवा बंजू में ना
गयत्री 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 बिन मरब ठिठुरी कि गयत्री बैठ से तरह से डर हो गई बा हमरा। हाँ बहुत सुंदर प्रस्तुति बा, खूब आगे बढ़ो। इतना कम उम्र में मंच पर है वाला जकर डर खत्म होला। माई सरस्वती के कृपा तहरा पर खूब बनो। और फिर हमारे भाई लोग आई तो वो लोग जो खड़ा रहे खूब सुंदर। अरे प्रेम के गोठरी जीवन भर ढोई ठठरी कि गयत्री अरे बिन मरब ठिठुरी अनहियो हमरा कृष्ण भगवान की जय। चलिए बहुत सुंदर।